हाँ, वो द्वार तेरे पै आगे हो सुल्तान पीर जी, द्वार तेरे पै आगे हो सुल्तान पीर जी। द्वार तेरे पै आगे हो सुल्तान पीर जी। द्वार तेरे पै आगे हो सुल्तान पीर जी। हे भवन तेरे की महिमा न्यारी। भवन तेरे की महिमा न्यारी। ये पूजण आगे नर और नारी। पूजण आगे नर और नारी। हे भवन तेरे की शोभा न्यारी। पूजण आगे नर और नारी। वो दर्शन तेरा पागे हो सुल्तान पीर जी। ओ दर्शन तेरा पागे हो सुल्तान पीर जी। द्वार तेरे पै सुल्तान पीर जी। ब्रह्मगढ़ में तेरा भवन बणाया। ब्रह्मगढ़ में तेरा भवन बणाया। सारे गाम नै भंडारा यो लाया। सारे गाम नै भंडारा लाया। ब्रह्मगढ़ में तेरा भवन बणाया। सारे गाम नै भंडारा लाया। ज्ञान गंग में न्हागे हो सुल्तान पीर जी। ज्ञान गंग में न्हागे हो सुल्तान पीर जी। भवन तेरे में आगे हो सुल्तान पीर जी। सुबह शाम तेरी पूजा करते। सुबह शाम तेरी पूजा करते। तेरे चरणां में ध्यान हो धरते। तेरे चरणां में ध्यान हो धरते। सुबह शाम तेरी पूजा करते। सुबह शाम तेरी पूजा करते। सर पे हाथ टिका के हो सुल्तान पीर जी। ओ सिर पे हाथ टिका के हो सुल्तान पीर जी। द्वार तेरे पै आगे हो सुल्तान पीर जी। वो जोगी राम कह भगत जो करता। जोगी राम कह भगत जो करता। मदन लाल कह पार उतरता। मदन लाल कह पार उतरता। वो जोगी राम कह भगत जो करता। मदन लाल कह पार जो करता। सच्चे भजन ये गागे हो सुल्तान पीर जी। सच्चे भजन ये गागे हो सुल्तान पीर जी। द्वार तेरे पै आगे हो सुल्तान पीर जी। द्वार तेरे पै आगे हो सुल्तान पीर जी। के एक सच्ची भगतनी उस बाबा के दरबार में जाके आती, उसने दर्शन करे बाबा के। और पीर बादशाह कहते, बेबे, तू इसके दरबार में आया कर। भाई देखियो रे, शांति से देखिए, कोई मजाक वाली बात नहीं, थोड़ी दूर दूर हट ले भाई, कोई दिक्कत नहीं। और वो घरां जाके अपने घर वाले से कहण लागी, न्यू बोली, ओ पिया, देखे हाथ जोड़ के कहूं सूं, उस करमगढ़ आले पीर ने मना ले। बोल्या, बोली, एक मारा पौआ श्याम ने सारे पीर घरा लीना। देखे, 12 साल हो गए, ना तो अपना बेटा दिया भगवान ने, और तू इस पीर के दर्शन पा ले। और के बताण लागी, सुनिए भजन के द्वारा। हाँ, ओ उस पीर बाबा ने मना ले हो पिया, मना ले हो पिया, तेरे तन के सारे रोग कटे। बोलियो साजन, देखिए, हाथ जोड़ के कह रही सूं, नी बे तो तड़के तू हाथ जोड़ेगा मेरे के, आच्छी बात कोन्या, मैं हाथ जोड़ती हूँ। वो पीर बाबा मना ले हो पिया, मना ले हो पिया, तेरे तन के सारे रोग कटे हो पिया, रोग कटे। पीर बाबा मना ले हो पिया, मना ले हो पिया, तेरे तन के सारे रोग कटे हो पिया, रोग कटे। शाबाश। बोलिए सच्चे दरबार की जय हो। बोलिए कौन सा बाबा? न्यू बोलिए निगाहें वाला वो सुल्तान पीर। बोली बेबे सुल्तान पीर सै के चीज? बोली भाण, तन्नै बोले कोई पता नहीं सुल्तान पीर के चीज सै? बोली ना बेबे, कदे मैं सत्संग में गई नी, रेडिया पे सुणे नी, घरआला मेरा शराबी सै, मन्नै इस बात का कोई बेरा कोनी। न्यू बोली भाण मैं तन्नै समझाऊं सूं, अर मेरी बात सुण लिए, एक एक बोल ध्यान में धर लिए, तेरा घरआला भी दारू छोड़ देगा और तू मंदिर की भगतनी बन जाएगी, उस पीर की भगतनी बन जाएगी। के बता दिया? कहण लागी, बेबे, तू सच्चे मन तै जोत जगावेगी उस पीर के दरबार में, बहन मेरी राजी राजी जाइए और खुशी होकर आवे। के बताए, सुनिए भजन दोबारा। हाँ, ये सच्चे मन तै जोत जगाइए, देखे हो जागा उजियारा है। ये पीर बाबा के चली जाइए, हो जागा उजियारा।